ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्।
ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्।
ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी सर्वमाङ्गल्य च नमस्कृतम्। ॐ भस्माङ्गं कमलालये नित्यपूज्याय लक्ष्मीकान्तं दारिद्र्यनाशिनी श्रीजगज्जननी